पुलिस ख़बर ही काने हिकिड़ो मिंट अदा छा नालो आहे अब नालो मुझे कुर्शेद आहे खुर्शीद लाखो जी जी कुर्शेद अच्छा किथे ठाहो दरिया रोड छा मसलो आहे कीअं आई पुलिस मसलो किथां इहो जी आहे त राति जो असांखे का ख़बर कान आई राति जो 3 धारे जो टाइम हुयो पुलिस दरवाज़ो बंदि हुयो दरवाज़े तो मथां कंधुनि तो चढ़ी घर में दाख़िल थी आहे पोइ वठा कुटा शुरू करे ॾिननि कुझु ॿारनि खे बि धक हया आहिनि कुझु पेतियुनि में सोन हुयो कुझु ज़ेवर कुझु कैश पैसा हुया उहे बि खणी आहे बाक़ी लाखा भेरावट SHO हुयो ऐं सैद खान ASI ऐं हुयो नूर अहमद पावर बि हुयो ऐं बाजकाणी बि हुया किथां जी पुलिस हुई ॿी हुयो पुलिस पहिरियों त असांखे कोन पिया ॾसनि पोइ जो असां भॻवासी थाणे ते भेरावड़ त भाई छा मसइलो आहे कहिड़ी ॻाल्हि आहे पोइ ॾसनि त पुलिस आहे कश्मीर जी टंगवाणी थाणो हा उते तव्हांजा हमरा खजी विया आहिनि तव्हां में हिकिड़ो हमरा हुननि ज़ाहिर कयो आहे इंसाफ़ नाले बाक़ी FR में उहो FR में ज़ाहिर कयो अथनि अच्छा अञा ॾसनि कोन था न असांखे ॾेखारनि था बाक़ी जेके ॿ गुम आहिनि उन्हनि जो नाला छा हिकिड़ो गुम आहे आतिफ़ हुसैन अच्छा उहो गुम आहे अॼु ताईं न को उते पुलिस में ॾसनि था न FR में नालो आहे न को किथे ज़ाहिर कयो अथनि विराट SHO वटि विया आहियूं त उहो चए थो मूंखे का ख़बर न आहे असां उहो ॾिठो आहे उहो रूबरा गॾु हुयुनि पोइ असां वरी कोर्ट विया आहियूं हिन सां लेडीज़ पुलिस कान आई लेडीज़ पुलिस कोन आई मर्द हुया कुझु हुयो ख़ानगी कपिड़नि में सभु हुया हथियार हुया छा जी FIR कई अथनि उहो चवनि था साईं को पैसा ॾेती लेतीअ जो को मसइलो आहे ॾेती मसइलो आहे चवनि था असांजा पैसा आहिनि को 70 लख रुपया असांखे त साईं का ख़बर कान्हे का ॿुधाई असांखे त का ख़बर कान्हे का अच्छा ॿुधाई अदा छा नालो आहे तव्हांजो मोहम्मद सचल छा मसइलो थियो केरु आया हुया हुननि सां गॾु प्राइवेट माण्हू हुया हीअं थियो त राति जे 3 बजे जो टाइम हुयो असां घर में सुता पिया हुआसीं मथों भितूं पहिरियों दरखड़ मथों भितुनि तो चढ़ी आया सिविल माण्हू बि हुया पुलिस बि हुई जंहिंमें ओचितो हंगामो जो थी वियो त वठा थी वई कुझु माण्हुनि खे हिननि धक हणी वञी कमरनि में बंदि कयो कुझु माण्हू जेके 2 माण्हू खणी हिननि ॿाहिरि कढिया बाक़ी वञी जेके सिविल ऐं पुलिस ई लॻी घर जे पेतियुनि खे सामान खे ओज़ा हिनखे सामाननि खे वञी भॻनि कुझु सोन खयनि कुझु 3 लख रुपया कैश हुया उहे खयनि जिन में असां माण्हू जेके सुञातासीं त मोहम्मद नवाज़ बाजकाणी काबिल बालकाणी प्राइवेट माण्हू जिन सां ॿिया माण्हू न सुञातासीं जिन खे हथियार बंद हुया उन्हनि खे असांखे ख़बर न आहे त पुलिस बि हिननि सां गॾु हुई भिरा रोड SHO ऐं साईं टंगवाणी SHO उन खां पोइ अलाह तव्हांजो भलो करे जेके अमलदार सुञातासीं सईद हिसबाणी ऐं नूर मोहम्मद पावर ॿिया असां अमलदार न सुञातासीं जेके हुननि वञी उते पहिरियों त असांखे का बि ख़बर कान्हे जंहिं महिल थाणे ते पहुतासीं तूं त हुननि असांखे ॾसियो त बाबा कंदकोट कश्मीर जी पुलिस हुई जे तो जी FIR तव्हां ते SHO इहो टंगवाणी खणी वियो आहे अच्छा अब FIR छाजी आहे ॿिए ॾींहं ते पोइ ख़बर पई असांखे त साईं पैसा को 70 लख रुपया जो को माने कूड़ो को दावो करे वञी हिननि FIR कई आहे 2 माण्हू जेको हिकिड़ो माण्हू इंसाफ़ खणी विया उहो खणी वई पुलिस जेको आतिफ़ हुयो उहो सिविल माण्हू कढियो ॿाहिरि विहारियो बि सिविल माण्हुनि कार में अच्छा उनखे न हिननि खे FIR में ॼाणायो आहे न को ज़ाहिर कयो आहे न को कंहिं जाइ ते आहे हाणे रुॻो इहा ई ॻाल्हि आहे बाबा 70 लख रुपया ॾियो असांखे ऐं माण्हू खणी वञो जे चऊं था टंगवाणी SHO खे टंगवाणी SHO तो सही मूं वटि माण्हू न आहिनि मां सरदार खे ॾेई छॾियो आहे सरदार हिन जो मक़सदु आहे हिननि माण्हू असांजा खणी कंहिं धाड़ेलनि खे ॾेई छॾिया आहिनि SHO आहे असांजी अपील आहे कश्मीर SP साहिब खे ऐं DIG साहिब खे त बराए महिरबानी जेकॾहिं असांजे माण्हुनि ते का FIR आहे त उनखे खणी कोर्ट पेश कयो वञे आंदो वञे उन ते को केस कयो वञे हलायो वञे या ज़ाहिर कयो वञे असांखे का बि शइ नथा ॾसनि इहो ई था चवनि साईं असां टंगवाणी SHO को पुछूं था उहो चए थो साईं मां माण्हू खणी आयो आहियां पर जेको आहे सो मां सरदार खे ॾेई छॾिया सरदार कहिड़ो सरदार साईं काबिल ऐं अलाह तव्हांजो भलो करे मोहम्मद नवाज़ अच्छा उन्हनि खे माण्हू ॾेई छॾिया
हाणे छा उहे मुतालबो माण्हू आहे असांखे माण्हू नथा ॾियनि हाणे मुतालबो छा आहे तव्हांजो मुतालबो इहो आहे त साईं असांजो एस पी साहिब कश्मीर खे मुतालबो आहे त असांजे माण्हुनि खे ज़ाहिर कयो वञे बरामद कयो वञे हक़ कयो वञे FIR आहे हुनजी इंक्वायरी कराई वञे जेकॾहिं असां हुन में मुलविस आहियूं त उहो जेको कुझु आहे असांजो हक़ कयो वञे इंसाफ़ कयो वञे माण्हू असांजो बरामद कयो